गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। जय झूलेलाल, जय झूलेलाल, जय झूलेलाल। असांजे चैनल में तव्हां सभिनीनि जो स्वागत आहे। त अॼु जी ख़बर आहे बिलासपुर छत्तीसगढ़ मां। बिलासपुर में थी हिकु शाम राधा माधव जे नाम। शाम जो 6 खां 8 बजे ताईं कथा कीर्तन सत्संग भजन गुरबाणीअ जी वर्षा थींदी रही। संत बाबा आनंदराम दरबार मां सत्संग में हिकु भोले भाले सरल भक्त जी कथा ॿुधाई वई, जंहिंमें हिकु कपटी सेठ ठगी वरितो, जंहिंजी गवाही ॾियण स्वयं रघुनाथ भॻवान पाण आया। इहो ॾिसी करे जज साहब बि जॾहिं पतो पियो त वैराग थी वियो ऐं नौकरीअ सां इस्तीफ़ो ॾेई करे पूरो जीवन पंहिंजो वृंदावन में भक्ति करे बिताई। हीअ सची घटना अॼु खां 45 साल पहिरें जी आहे। उन खां पोइ भजन मुझे तूने मालिक सभी कुछ दिया है तेरा शुक्रिया है ॻाए करे प्रभुअ जो शुकराना कयो। राम नाम कीर्तन जीवन जो परम लक्ष्य सत्संग में ॿुधायो वियो। हिन कीर्तन जो आयोजन आडवाणी परिवार मां श्री मनोहर लाल जी कयो, जंहिंमें सभई भक्तनि ने अची करे श्रद्धा सां भजन कर प्रभुअ जो प्रसाद ग्रहण कयो। प्रचार सेवा में विजय दुसेजा जी ने बाबा नंदराम सेवा समिति भक्ति प्रचार जी सेवा कई। हिन में संदीप मामा ने फेसबुक में सभिनि खे लाइव सत्संग ॾेखारियो। श्री प्रदीप पंजाबी ने मीडिया जे द्वारा सभिनि भक्तनि खे जोड़ियो। हिन तरह जा कीर्तन वॾे ई आनंद उल्लास सां संपन्न थियो। त अॻिते जी ख़बरूं ॿुधण लाइ जुड़ियल हुजो असांजे चैनल सां ऐं वधीक खां वधीक लाइक कयो, शेयर कयो ऐं सब्सक्राइब कयो। राधे राधे, जय झूलेलाल। Good.